یہ راستہ دکھاتا ہاں علم رہنما ہے، ہاں علم رہنما ہے، علم نور ہے، علم نور ہے۔ الحمدللہ رب العالمین والصلاة والسلام علی خاتم النبیین، اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ الصلاة والسلام علیک یا رسول اللہ وعلی آلک واصحابک یا حبیب اللہ۔ الصلاة والسلام علیک یا نبی اللہ وعلی آلک واصحابک یا نور اللہ۔ اللہ پاک نے حضرت موسیٰ علیہ السلام کی طرف وحی فرمائی کہ اے موسیٰ، کیا تم قیامت کی پیاس سے محفوظ رہنا چاہتے ہو؟ عرض کی یا رب ہاں، میں محفوظ رہنا چاہتا ہوں۔ تو اللہ پاک نے ارشاد فرمایا محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم پر درود پاک کی کثرت کرو، صلو علی الحبیب صلی اللہ تعالی علی محمد۔ مدری چینل کے ناظرین، پروگرام نور علم میں آپ کو ویلکم کہتے ہیں۔ جی ہاں، جہالت ایک طرح کی تاریکی ڈارکنیس ہے، اور علم دین یہ لائٹ ہے، نور ہے۔ اگر ہم غور کریں تو جتنی بھی برائیاں ہیں اس کی بنیاد اور اس کی جو جڑ کہا جائے وہ جہالت بنا کرتی ہے۔ یہی وجہ ہے کہ اللہ پاک نے جب اپنے محبوب علیہ السلام کی طرف وحی فرمائی تو سب سے پہلا جو لفظ ارشاد ہوا اقرا، اور جو آیات نازل ہوئیں اس میں بھی علم و قلم کا بیان ہمیں ملتا ہے۔ تو اسی سے علم کی اہمیت بہت واضح ہو جاتی ہے۔ تو یقیناً علم ہی وہ نور ہے، وہ سرچشمہ ہے جس سے تمام اچھائیاں پیدا ہوتی ہیں۔ تو مدنی چینل کا یہ پروگرام نور علم، علم کی روشنی کو پھیلانے کی ایک کڑی ہے۔ آپ اس پروگرام سے استفادہ حاصل کرتے رہیں گے، اس میں شامل رہیں گے تو انشاءاللہ ڈھیر و ڈھیر علم دین حاصل ہوگا۔ ہمارے اس پروگرام کی خصوصیت یہ ہے کہ ہمارے ساتھ نہ صرف ایک بلکہ دو اراکین شورا جلوہ فرما ہوں گے۔ رکن شورا پاکستان مشاورت کے نگران حاجی شاہد اتاری مدہ ذل العالی، انشاءاللہ ان کی صحبت ہمیں حاصل رہے گی۔ رکن شورا مولانا حاجی اسد مدنی سلمہ الغنی، انشاءاللہ ان کے مدنی پھول بھی ہم سنا کریں گے۔ اور جامعات المدینہ بوائز کے جو نگران مجلس پاکستان ہیں مولانا ظفر مدنی مدہ ذل العالی، یہ بھی انشاءاللہ ہمارے ساتھ شامل رہیں گے۔ ان سے بھی ہم سیکھنے کی سعادت حاصل کرتے رہیں گے۔ پچھلے سال جو ہمارا یہ پروگرام تھا راہ علم راہ جنت کے نام سے یہ چلتا رہا اور علم کے موتی بکھیرتا رہا، اس کے بارے میں آئیے کچھ تاثرات سنتے ہیں۔ الحمدللہ ہم جامعۃ المدینہ مدنی پورہ میں حاضر ہیں، اور جامعۃ المدینہ میں 10 سے لے کر 10:50 تک مدنی چینل کا پیریڈ ہوتا ہے، اور اس پیریڈ میں ہر منگل کو نگران پاکستان کا سلسلہ راہ علم راہ جنت طلباء کرام کو دکھایا جاتا ہے۔ اس کے اندر بہت کچھ سیکھنے کو ملا، بالخصوص حاجی شاہد صاحب کا تشریف لانا اور تنظیمی کاموں کے حوالے سے ہماری رہنمائی فرمانا۔ صبر و شکر کے بارے میں ترغیب دلائی جاتی تھی، طلباء کرام کے لیے میڈیکل طبی علاج کے حوالے سے بتایا جاتا تھا۔ رکن شورا حاجی اسد صاحب تشریف لاتے تھے جو تعلیم کے حوالے سے طلباء کی اور اساتذہ کی رہنمائی فرماتے تھے۔ طلبہ کرام اس سلسلے کو دیکھتے تھے، ہمیں اس سلسلے سے بہت کچھ سیکھنے کو ملتا تھا۔ اور اس سلسلے کو دیکھنے کے بعد یہ محسوس ہوا کہ طلباء کرام خود شوق اور جوش و جذبے کے ساتھ دینی کاموں کے لیے جاتے ہیں۔ اس سلسلے کی خصوصیات میں سے یہ بھی تھا کہ ایونٹ کے اعتبار سے چلتا تھا۔ مثال کے طور پر ربیع النور شریف آیا تو ربیع النور شریف کی باتیں آئیں گی، ربیع الغوث آیا تو ربیع الغوث کے حوالے سے اس کے اندر ذکر کیا جاتا تھا، محرم آیا تو محرم کے حوالے سے آگے امتحانات جب قریب آئے تو پھر طلبہ کو امتحانات کی تیاری کے حوالے سے ذہن دیا جاتا تھا، اور آگے رمضان شریف قریب ہے تو پھر اس میں قرآن پاک یاد کرنے کے حوالے سے طلبہ کو ایک طریقہ پورا بتایا جاتا، اور طلبہ کو انتظار رہتا تھا منگل کے دن کا۔ طلباء کرام کے اندر بھی ایک دلی کیفیت ہوتی ہے کہ حاجی شاہد صاحب فلاں دن تشریف لائیں گے، وہ فلاں موضوع پر فلاں پروگرام کریں گے، فلاں سلسلہ کریں گے، اور طلبہ بڑے خوش ہیں کہ ماشاءاللہ ہمیں اچھی رہنمائی کی جاتی ہے، اچھی طرح بتایا جاتا ہے کہ کس اعتبار سے ہم چلیں۔ اتنا پیارا ماحول اور اتنے پیارے ماحول کے اندر اتنے پیارے پیارے سلسلے کہ بہت کچھ سیکھنے کو ملتا ہے۔ تو اگلا جو آئے گا انشاءاللہ عز و جل اس کے اندر بھی بہت کچھ سیکھنے کو ملے گا، اور طلبہ کو اشتیاق ہے اور طلبہ اس کے منتظر ہیں، اور اساتذہ کو بھی بہت کچھ سیکھنے کو ملتا رہا ہے اور انشاءاللہ ملتا رہے گا۔ تو پچھلے سال الحمدللہ
یہ راہ علم راہ جنت میں مختلف انداز سے ہم سیکھتے رہے. انشاءاللہ الکریم نور علم پروگرام میں بھی ہم نے سیگمنٹس رکھے ہیں. سب سے پہلا ہمارا سیگمنٹ ہے سیدھی راہ چلاتے یہ ہیں. پیارے آقا علیہ الصلوۃ والسلام کا انداز تربیت کیا تھا، آپ کا سکھانے کا انداز مبارک کیسا تھا، انشاءاللہ اس کے مختلف پہلو بیان کیے جائیں گے. ہمارا ایک سیگمنٹ ہوگا ہمارے علماء پیارے علماء. اس میں ہم ماضی قریب کے علماء کرام کی سیرت، انہوں نے کس طرح علم حاصل کیا، کس طرح علم کو پھیلایا اور علم پہ عمل کیا، اس کی ہم کچھ نظیریں بیان کریں گے، کچھ اس کی جھلک انشاءاللہ بیان ہوا کرے گی. اور اسی طرح نمایاں جامعۃ المدینہ، کسی ایک جامعۃ المدینہ کے متعلق ہم کچھ معلومات بھی لیں گے، وہاں کے سرپرستوں کے تاثرات بھی شامل کرنے کی کوشش ہوگی، وہاں کے طلبہ کرام کے تاثرات لینے کی بھی ہم کوشش کریں گے اور وہ آپ کو سنانے کی سعادت حاصل کریں گے. اور ہماری نیت ہے انشاءاللہ جامعۃ المدینہ کے اسلامی بھائیوں سے سوال و جواب کا بھی سلسلہ ہوگا، سوالات بھی ہم لیں گے، اور ایک سوال بھی ہم انشاءاللہ اپنے پروگرام میں آخر میں شامل کیا کریں گے، اور جو اس کا جواب دیں گے قرآن اندازی کے ذریعے جو نکلنے والا نام ہے اس کو ماہنامہ فیضان مدینہ بھی 12 ماہ کے لیے پیش کیا جائے گا. انشاءاللہ الکریم اس کی ترکیب ہوگی، آپ توجہ سے شامل رہیں گے، انشاءاللہ اس کی خوب برکتیں پائیں گے. آئیے بڑھتے ہیں پہلے سیگمنٹ کی طرف، سیدھی راہ چلاتے یہ ہیں. سیدی آج انشاءاللہ ہم نے اس سیگمنٹ میں، چونکہ پروگرام میں ہم پیارے آقا علیہ الصلوۃ والسلام کا انداز تربیت انشاءاللہ سننے کی، اس سے سیکھنے کی سعادت حاصل کریں گے، تو یہ سیرت مصطفیٰ کا ایک پہلو ہے. تو سیرت مصطفیٰ کے تعلق سے آپ کیا بیان فرمائیں گے؟ سیرت مصطفیٰ کی اہمیت کیا ہے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. لقد کان لکم فی رسول اللہ اسوۃ حسنہ. بے شک تمہیں رسول اللہ کی پیروی بہتر ہے. رب کائنات فرما رہا ہے کہ اللہ کے رسول کی پیروی تمہارے لیے بہتر ہے. اچھا، پیروی کیسے کریں گے؟ جن کی پیروی کرنی ہے ان کی سیرت کا ہی پتہ نہیں ہے، ان کے شب و روز کا معلوم نہیں ہے، تو پیروی کیسے کریں گے؟ تو پیروی کرنے کے لیے سیرت پر نظر ہونا ضروری ہے. اور سیرت جب ذہن میں رہے گی، آقا علیہ الصلوۃ والسلام کے شب و روز کیسے گزرے، کون کون سی دعائیں کس کس موقع پر آپ نے پڑھیں، پڑوسیوں کے ساتھ آپ کے معاملات بھائیوں کے ساتھ، بہنوں کے ساتھ، رشتہ داروں کے ساتھ، دشمنوں کے ساتھ، اپنوں کے ساتھ، غلاموں کے ساتھ، بچوں کے ساتھ، بوڑھوں کے ساتھ، یہ ساری چیزیں جب پیش نظر ہوں گی تو جبھی تو ہم سیرت کی پیروی کریں گے. اور میرے آقا علیہ الصلوۃ والسلام رول ماڈل ہیں. اللہ نے انہیں رول ماڈل بنایا مسلمانوں کے لیے. تو جب آپ کی سیرت پڑھیں گے تو آپ کی پیروی کریں گے، آپ کی اطاعت کریں گے، اور پیروی اطاعت کریں گے دنیا آخرت میں کامیاب ہو جائیں گے. بڑی پیاری بات ہے کہ ہر طرح کے فرد کے لیے سیرت مصطفیٰ میں رہنمائی موجود ہے. بالکل بالکل. سیرت مصطفیٰ پڑھنے کا مقصد کیا رکھے؟ جیسے بیان کیا گیا کہ ہمارے لیے رول ماڈل ہیں، تو مقاصد کیا پیش نظر ہو ہم سیرت کو پڑھیں؟ ابھی جو گفتگو نگران پاکستان مشاورت نے فرمائی ہے، تھوڑا سا اس کے تعلق سے ایک آیت کریمہ کا حصہ ہے، وہ ابتداً بیان کر دوں، پھر اس کے بعد آگے بڑھتے ہیں. جی. وَمَا أَرْسَلْنَا مِن رَّسُولٍ إِلَّا لِيُطَاعَ بِإِذْنِ اللَّهِ. ہم نے جو بھی رسول بھیجے ہیں وہ اس لیے بھیجے گئے کہ اللہ کے حکم سے ان کی پیروی کی جائے. اللہ تعالیٰ جل جلالہ نے رسول بھیجنے کا جو مقصد ذکر فرمایا وہ اللہ کے حکم سے ان کی اطاعت، ان کی پیروی، ان کی فرما برداری ہے. تو اب اسی چیز کو اگر سامنے رکھا جائے تو سیرت مصطفیٰ، ہم اس نیت کے ساتھ اس پر عمل کریں گے کہ ہمارے رب نے ہمارے آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کو بھیجا ہی اس لیے گیا ہے تاکہ ان کے طریقے کو اپنایا جائے، انہیں فالو کیا جائے، ان کی اداؤں کو ادا کیا جائے. لَقَدْ كَانَ لَكُمْ فِي رَسُولِ اللَّهِ أُسْوَةٌ حَسَنَةٌ. یہ اگر آیت کریمہ کا حصہ اگر یوں کہا جائے کہ ہمارے بچے کو یاد ہوگا، جی، تو مبالغتاً یہ بھی درست ہی ہوگا کہ یہ اس قدر کثرت کے ساتھ یہ الحمدللہ آیت کریمہ کا حصہ پڑھا جاتا ہے. تو سرکار دو عالم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کی اطاعت، اس میں اللہ کی رضا ملے گی، نبی پاک صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کی خوشنودی حاصل ہوگی. اور اس کا آپ تھوڑا سا اگر اس انداز میں بھی جائزہ لیں کہ آپ معاشرے میں کسی بھی انداز سے اپنا کردار ادا کر رہے ہیں. آپ ایک تاجر ہیں، ہمارے آقا نے تجارت کر کے دکھائی ہے. سبحان اللہ. آپ ایک باپ ہیں تو سرکار دو عالم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کی سیرت پڑھیں.
باپ ہونے کے اعتبار سے ہمارے آقا کی سیرت میں کیا کیا انداز ملتے ہیں. سبحان اللہ. آپ ایک بیٹے ہیں تو ہمارے آقا صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم بھی بیٹے ہیں, حضرت عبداللہ کے, حضرت آمنہ رضی اللہ تعالیٰ عنہا کے. تو سرکار دو عالم صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کی زبان اقدس پر اپنی امی جان کا تذکرہ آیا, اپنے والد محترم کا تذکرہ پھر آیا, چچا کے ساتھ معاملات, دادا کے ساتھ معاملات, جتنے بھی معاملات سارے ہیں جس رہیں. بھی جگہ پر ہیں, اپنی پھپھیوں کے ساتھ آپ کے معاملات ہیں. بی بی حلیمہ رضی اللہ تعالی عنہا جب رضائی حاضر ماں ہوتی ہیں, رضائی والدہ ہیں, تو آپ کا جو سلوک مبارک ان کے ساتھ ہے وہ بالکل ہمارے لیے ان کی قابل- بیٹی آپ کی خدمت میں حاضر ہوتی یہ ہیں تو ان کے رضائی ساتھ بہن ہے. جی ان کے ساتھ محبت کا برتاؤ کس طرح کا ہے, غلاموں پر شفقت فرمانے کا انداز کس طرح کا ہے. جی دوسرا بالخصوص چونکہ یہ سلسلہ جامعۃ المدینہ کے اوقات میں دیکھا جا رہا ہے, تو آپ بحیثیت معلم, آپ کے پاس چونکہ اصحاب صفہ تھے اور آپ ان کی تربیت فرماتے تھے, تو جیسے مدنی اچھا صرف تربیت نہیں ہے استاد صاحب, ساتھ میں کھانے کا انتظام اور سارے معاملات بھی میرے آقا علیہ الصلوۃ والسلام ان کے پورا کرتے تھے. جی وہ بڑے خوش نصیب ہیں جو منتظم ہیں, ان کے جو علم سیکھ رہے ہیں. میرے آقا علیہ الصلوۃ والسلام نے اصحاب صفہ جو کہ طلبہ تھے, جی اور آقا علیہ الصلوۃ والسلام ویسے تو معلم کائنات ہیں, معلم انسانیت ہیں, اصحاب صفہ کے بھی آپ معلم ہیں. صرف تعلیم و تربیت نہیں ہے, ساتھ میں صحابہ کی ڈیوٹیاں لگی ہوئی تھیں. صدیق اکبر کھانا کھلائیں گے, فاروق اعظم کھلائیں گے, فلان ساری صحابی, اس طرح تراکیب تھی. سیرت کے اعتبار سے یہ آ رہا تھا نا کہ بحیثیت ٹیچر, بحیثیت استاد, کوئی بھی صحابی آپ سے بات کرنے میں, اپنے دل کی بات کرنے میں وہ جھجک نہیں ہوتی تھی. اپنے دل کی بات سرکار نامدار صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں عرض کرتے تھے, اور آپ Space جو ملتی تھی. جو ان کی حاجت ہوتی اس کو آپ پورا فرماتے. تو ہمارے پاس بھی جیسے جامعۃ المدینہ ہے, اساتذہ کرام موجود ہیں, کئی طلبہ کرام موجود ہیں, علم حاصل کر رہے ہیں. تو طلبہ کرام کی اولاً کوشش کریں, اساتذہ کرام اگر کوئی ان کی دنیاوی چیزوں سے تعلق رکھنے والی کوئی حاجت ہے, ہمیں ان کی پوری کریں. دیکھیں علمی کمزوری ہے. آپ کی بات سے مجھے یاد آیا کہ خاتون جنت فاطمۃ الزہرا رضی اللہ تعالی عنہا کنیزیں لینے آئی ہیں, بابا کو ہاتھ دکھانے آئی ہیں, چھالے پڑے ہوئے ہیں, اور آقا علیہ الصلوۃ والسلام جلوہ فرما نہیں ہے. بعد میں بی بی عائشہ صدیقہ رضی اللہ تعالی عنہا بتاتی ہیں, تو آقا علیہ الصلوۃ والسلام بیٹی کے ہاں کرم نوازی فرماتے ہیں. یہ باپ کے لیے تربیت ہے نا, رول ماڈل, بے شک. کہ باپ بچیوں پر کتنا مہربان ہو, خود تشریف لے آتے ہیں, ضرورت معلوم کرتے ہیں. اچھا, ضرورت معلوم کرنے کے بعد پھر تربیت فرماتے ہیں کہ بیٹا جنت, تم تو جنت کی عورتوں کی سردار ہو. اور پھر ساتھ میں روحانی علاج بھی ارشاد فرمایا, تسبیح فاطمہ 33 بار, سبحان اللہ 33 بار, الحمدللہ 33 بار کی روایت بھی ہے, 34 بار کی بھی روایت ہے. اللہ اکبر, بیٹا تم یہ پڑھو تو تمہاری تھکن دور ہو جائے گی, اگلے دن کے لیے تمہیں قوت مل جائے گی. اچھا, پھر خاص جو آپ نے موضوع لیا اس کے تعلق سے عرض کر رہا ہوں کہ آقا علیہ الصلوۃ والسلام نے جو کنیز اور غلام آئے تھے جن کو سیل کر کے رقم لینی تھی, اور خاتون جنت طلب کرنی آئی تھی کہ وہ کنیز ہمیں مل جائے, کیا فرمایا کہ ان کو بیچ کر میں نے جو رقم ہے وہ اصحاب صفہ پر خرچ ہونی ہے, اصحاب صفہ پر خرچ کرنی ہے. یعنی اپنی بیٹی گھر کی ضرورت پر دینی طلبہ کی ضرورت کو میرے آقا علیہ الصلوۃ والسلام نے ترجیح دی. اسی میں تھوڑا سا اگر حضرت زید پر جو شفقتوں کا انداز تھا اس کو دیکھا جائے, کیا بات, کیا بات. آپ کے گھر والے لینے کے لیے آئے, چچا والد آتے ہیں, وہ واپس نہیں جاتے. یہاں شفقتیں کس طرح سے مل رہی ہیں, واپس جانے سے انکار کر دیتے ہیں. اور ٹائم بھی ایک لمبے ٹائم کے بعد لینے کی صورت, ملاقات کی صورت ہوتی ہے. دیکھیں وگرنہ ایک فطرتی ہے سلسلہ کہ بیٹا باپ سے ملے اور فرط محبت میں رہ جائے کہ نہیں میں, وہ تو لپٹ جائے گا اور ساتھ جانے کے لیے تیار چہرہ ہو جائے دیکھتے گا. ہی آنسو نکلنا شروع ہو جاتے ہیں, جی کیفیت عجیب ہو لیکن جاتی پیارے ہے. آقا صلی اللہ علیہ وسلم نے ان صحابی کو, سیدنا زید رضی اللہ تعالیٰ عنہ کو وہ محبت عطا فرمائی, وہ شفقت عطا فرمائی کہ آپ کے پاس رہنا اس کو ترجیح دی ہے بجائے اس کے کہ آپ والد صاحب کے ساتھ. یعنی ایک معلم جو ہے ایک طالب علم کو اتنی شفقت دے کہ اگر نفس و شیطان اس کو بہکائے کہ علم چھوڑ, دھندا کر, تیرا مستقبل کیا ہوگا, برائٹ فیوچر کو کیسے پائے گا, تو مقام کیسے پائے گا, مکان کیسے پائے گا, شادی کیسے کرے گا, گاڑی کیسے لے گا, تو استاد اپنی شفقت کے ذریعے سے اس کو روک لے. دیکھیں محدث اعظم پاکستان کو حجت الاسلام حامد رضا خان لے کر گئے تھے نا, جی لاہور سے بریلی لے کر گئے تھے, اور پھر سلوک کیسا تھا, جو کپڑے اپنی اولاد کے لیے بناتے تھے وہی کپڑے محدث اعظم پاکستان کے لیے اسی رنگ کے بنا کر دیتے تھے. اچھا, وہ ایک استاد کی شفقتوں نے ایک
कॉलेज के तालिब इल्म को मुहद्दिस आजम पाकिस्तान बना दिया। माशाअल्लाह। और मुदर्रिसीन में पाकिस्तान में अगर मुदर्रिसीन को देखा जाए तो नुमाया तरीन नाम मुहद्दिस आजम पाकिस्तान का आता है। इस वक्त जी अगर मुबालगा आराई भी नहीं, पूरे पाकिस्तान में किसी न किसी वास्ते से कोई भी बैठकर पढ़ा रहा है तो वो कहीं ना कहीं से आपका शागिर्द रशीद होगा। और इसको बाकायदा मुफ्ती कासिम साहब का एक बार बयान था, उन्होंने उसको बयान किया था कि किस तरह जो है हम अपने माहौल की भी बात करें। हजारवी साहब से पढ़ा, हजारवी साहब ने उनसे पढ़ा तो मुहद्दिस आजम पाकिस्तान तक पहुंच गए। सुभान अल्लाह। तो हर बिला एक वास्ता बिल वास्ता कहीं ना कहीं फैजान मुहद्दिस आजम पाकिस्तान जारी है। और पढ़ने पढ़ाने वालों के लिए भी सीरत मुस्तफ़ा में अल्हम्दुलिल्लाह रहनुमाइयाँ मौजूद हैं। और सीरत मुस्तफ़ा पढ़ने के कोई मकासद पे बात हो रही थी, अगर कुरान पाक पर अमल करने के एतबार से बात की जाए तो इसमें भी सीरत मुस्तफ़ा की अहमियत है जी, वरना तो वो अमल नहीं कर सकता। बहुत सारी चीज़ें इस तरह की हैं कि आप सिर्फ कुरान समझने के लिए जाएंगे, बारगाह रिसालत से अगर रुख मुड़ता है कुरान ही समझ नहीं आएगा जी। अल्लाह की देखिए वजू का हुक्म है, वजू के फराइज हैं, वजू करके दिखाए मेरे नबी ने कि वजू किस तरह करना है। नमाज पढ़ो तो नमाज पढ़ के दिखाई अल्लाह के हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने। रोज़ों के अहकामात हैं तो आका अलैहिस्सलाम ने प्रैक्टिकली रोजे रख कर दिखाए कि रोजे इस तरह रखने हैं। देख लें, हज के ताल्लुक से देख लें, उम्रे के ताल्लुक से देख लें, इबादत के ताल्लुक से जहाँ भी देखेंगे कुरान पाक ने इजमाल बयान फरमाया जी। हमारे आका ने उस इजमाल की तफसील करके ज़कात का भी आपने फरमाया। आका अलैहिस्सलाम पर ज़कात की फर्जियत का तो वो नहीं, क्योंकि आप माल रखते ही नहीं थे। अहकामात तो बयान फरमाया, अहकामात तफसीलात बयान फरमाए, कितने फीसद देनी है और ये सब अहादीस में इसकी वजाहतें हैं। और कहा गया हदीस पाक में जो मसारफ ज़कात को अगर देखें तो कान खुलुकुहुल कुरान, बीबी आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु तआला अन्हा फरमाया मसारफ ज़कात का कुरान ने जिक्र उस तरह से नहीं किया ना कि किस किस माल में कितनी कितनी ज़कात है। माशाअल्लाह। अच्छा, इसमें सीरत मुस्तफ़ा आयत तय्यबा है ना, जिस तरह के हर बंदा जो है कम अज़ कम उसका मकसद हयात यह है कि अल्लाह से मोहब्बत और अल्लाह की रज़ा। अब अल्लाह पाक ने कुरान मजीद में कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी, यानी फत्तबिऊनी यही है कि सरकार ने जिस अंदाज से जिंदगी गुजारी, जिंदाबाद, आपके नक्शे कदम पर चलें। वो सीरत पढ़ेंगे तो पता चलेगा, सीरत पढ़ेंगे तो ये फत्तबिऊनी होगा। और फिर अच्छा, उसके बाद होगा कि जो अजर मिलेगा फिर वो पहले था कि अगर तुम अल्लाह से प्यार करना चाहते हो, जब इत्तिबा हो जाएगी तो फिर अल्लाह खुद तुमसे प्यार करेगा। मुहिब बन के चले थे महबूब बन। चलो मैं शेर सुनाता हूँ भाई, इस मौके पे याद रखना। अल्लाह का महबूब बने जो तुम्हें चाहे, जो तुम्हें चाहे। अल्लाह का महबूब बने जो तुम्हें चाहे, जो तुम्हें चाहे। उसका तो बयां ही नहीं कुछ, तुम जिसे चाहो। सीरत मुस्तफ़ा जो प्यारे आका अलैहिस्सलाम की सीरत है उसको ज़ब्ते तहरीर में लाया गया, तो इस हवाले से क्या फरमाते हैं? तो उलमा ने इस पर कैसे काम किया? देखिए काम हुआ तो हम तक पहुंचा ना जी। जैसा कि एक जायजे और अंदाजे के मुताबिक 29,000 राइटर्स ने सीरत मुस्तफ़ा पर काम किया। और मेरे नबी की सीरत तो अरबी में, तो फारसी में, तो हिंदी में, तो सिंधी में, तो उर्दू में, तो इंग्लिश में, दुनिया की कितनी जबानों पर। ये दुनिया की कौन सी जबान है जिस जबान में सरकार वो शेर क्या है जो कलम टूट गए, वो जिंदगियां खत्म हुई और कलम टूट गए, तेरे औसाफ का एक बाब भी पूरा ना। कैसे पूरा होगा? जिनकी हमदो सना अल्लाह पाक फरमाए, जिनकी तारीफ शेर सुना दे, तेरे तो वस्फ ऐबे तनाही से है बरी, हैरान हूँ मेरे शाह में क्या क्या। तेरे तो वस्फ ऐबे तनाही से है बरी, हैरान हूँ मेरे शाह में क्या क्या कहूँ तुझे। लेकिन रज़ा ने खत में सुखन इस पे कर दिया, खालिक का बंदा खल्क का आका कहूँ तुझे।
शाह साहब ने भी इसी तरह कोई मिसल नहीं ढोलन दी, चुप कर मेरे अली यथे जा नहीं बोलन। अच्छा, इसमें अगर देखें ना, सरकार दो आलम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम आपका मर्तबा तो वराउल वरा है ना, बहुत बुलंद मर्तबा है। बेशक आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम का जो शहर है, मदीना भी उन्हीं का है, मक्का भी उन्हीं का है। बेशक मक्का और मदीना के फजाइल पर जो लिखा गया ना, उसका भी कोई हद व हिसाब नहीं। किसी आशिक रसूल ने कहा, नबियों में जैसे अफजल व आला है मुस्तफ़ा, शहरों में बादशाह है मदीना हुजूर का। तो वाकई शहनशाह मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत और आपके मुतालिक नातें, अशआर और तहरीरात और किताबें, तो मदीने पाक के 100 से जायद नाम लिखे गए हैं। और मदीने पाक के कसाइद और फजाइल उलमा ने इसको मुस्तकिल मौजू बनाए, ज़िम्नन बयान नहीं किताबें किया। लिखी गई हैं। किताबें लिखी गई। सीरत मुस्तफ़ा की बात हो रही है तो सीरत को हमें पढ़ना चाहिए। मकतबातुल मदीना ने हमारे लिए आसानी कर दी और हमें सीरत मुस्तफ़ा किताब भी इनायत हो गई। सीरत रसूल अरबी, आखिरी नबी की प्यारी सीरत, तो ये प्यारी प्यारी किताबें भी मकतबातुल मदीना से मिल जाती। और भी उलमा ने लिखा, सुबुलुल हुदा व रशाद फी सीरती खैरिल इबाद, शिफा शरीफ, शिफा शरीफ, अल्लाह अल्लाह, इसके रसूल से मामूर किताब, इसको पढ़ेंगे इंशाल्लाह, इससे भी हमें रहनुमाइयाँ हासिल होंगी। आइए प्रोग्राम में सवाल शामिल करते हैं। निगरान पाकिस्तान हाजी मोहम्मद शाहिद अत्तारी दामत बरकातुहुल आलिया से मेरा ये सवाल अर्ज है, हुजूर बाज़ तलबाए किराम फ़कत सनद के हुसूल के लिए जो है वो इल्म दीन को हासिल करते हैं, तो उन तलबाए किराम के लिए कुछ मदनी फूल अता फरमा दें कि वो रज़ाए इलाही के लिए इल्म दीन हासिल करें, और हमारे लिए भी कुछ मदनी फूल अता फरमा दें कि किस तरह हम उनकी इस्लाह करें। अमीर अहले सुन्नत मदनी मुज़ाकरों में बारहा फरमाते रहते हैं कि सनद का आलिम नहीं, इल्म का आलिम होना चाहिए। और तरबियत कैसे की जाए, अमीर अहले सुन्नत की बारगाह में हाजिर कर दिया जाए, अमीर अहले सुन्नत तरबियत फरमाते रहेंगे। और मज़ीद इस ताल्लुक से उस्ताद साहब को अर्ज़ करूँगा कि हाजी असद मदनी कुछ फरमाए इस पर। कुरान पाक में अल्लाह ताला जल्ल जलालहू ने जन्नत और जन्नत की नेमतों का तज़किरा किया। तो जन्नत की कई एक नेमतों का तज़किरा करने के बाद ये इरशाद फरमाया गया, वरिदवानुम मिनल्लाहि अकबर, अल्लाह की रज़ा सबसे बड़ी है। बेशक, जब जन्नत और जन्नत की नेमतों से भी बढ़कर अल्लाह ताला जल्ल जलालहू की रज़ा है, तो रज़ाए मौला ही की तरफ कदम बढ़ाना चाहिए। और आपने जिक्र फरमाया कि हम इनकी कैसे तरबियत करें, वज़क्किर फ़इन्न ज़िक्रा तनफ़उल मुमिनीन, और समझाओ कि समझाना ईमान वालों को नफ़ा देता है। समझाने का सिलसिला जारी रखिए, इंशाअल्लाहुल करीम आज नहीं तो कल समझ आ जाएगी। सनद कोई शय नहीं है, असल चीज़ इल्म है। और हम थोड़ा सा पीछे अगर जाते हैं तो हमारे कई एक अकाबिर उलमा इस तरह के हैं कि जिनके पास असनाद नहीं थी, इल्म था। इल्म की वजह से उनके नाम का तूती बहुत। बेशक, और ये इल्म ही वो चीज़ है जो अल्लाह की मारिफत का जरिया है। अल्लाह की पहचान इसी के जरिए होती, तो बुनियाद तो इल्म ही हुई। और असल जो जिंदगी का मकसद है अल्लाह की पहचान के लिए, अल्लाह की इबादत बे इल्म नतवा खुदा रा शनाख्त, जाहिल आदमी अपने रब की मार्फत हासिल नहीं कर सकता। अल्लाह अकबर। अल्लाह पाक हमें इखलास के साथ, अच्छी अच्छी नियतों के साथ इल्म दीन हासिल करने की सआदत नसीब फरमाए। आइए बढ़ते हैं दूसरे सेगमेंट की तरफ, जिसका नाम है हमारे उलमा प्यारे उलमा। आज इंशाअल्लाह अल करीम हमने गज़ाली ज़मा के मुतालिक गुफ्तगू करनी है। गज़ाली ज़मा कौन है, किसने ये लक़ब दिया, उनकी सीरत का कुछ पहलू इंशाअल्लाह हम सुनेंगे। जी सैयदी। सैयद अहमद सईद काज़मी रहमतुल्लाह ताला अलैह, तो शाह साहब हैं, सैयद हैं। इनकी दावत इस्लामी से मोहब्बत और इब्तिदाई अय्याम में दावत इस्लामी की सपोर्ट और अमीर अहले सुन्नत पर इनकी शफ़क़तें, इनायतें नाकाबिल फरामोश है। मोहसिन दावत इस्लामी, मोहसिन दावत इस्लामी, और दावत इस्लामी वालों से इनकी मोहब्बत भी रही और अमीर अहले सुन्नत भी इनसे बहुत मोहब्बत फरमाते। मैंने कई बार सुना अमीर अहले सुन्नत फरमाते हैं कि अगर मैं किसी को अल्लामा कहूँ, आलिम नहीं, अल्लामा बालिग़े का सिगा। इसमें जो वो तलबा इसको उलमा तलबा समझते हैं कि ये ता जो है ना, वैसे अल्लामा ता जो होती है एक मोन्नस की होती जी, तो अल्लामा के आखिर में जो ता है ये मोन्नस को बयान करने के लिए नहीं, मुबालगे को बयान करने के लिए, तो बहुत ज्यादा इल्म रखने वाला। अब ये अमीर अहले सुन्नत इनके बारे में फरमाते हैं, मैं किसी को दौरे हाजिर में अल्लामा कहूँ ना काज़मी शाह साहब को कहूँगा। और अमीर अहले सुन्नत की ज़बान मुबारका से मदनी मुज़ाकरे में मैंने सुना कि आप बहुत खुश अखलाक थे, सलाम में पहल फरमाते थे,
अस्सलाम वालेकुम, अस्सलाम, यानी आपने तकरीर फरमाई और लोग वो सारे आपकी तरफ बढ़ रहे हैं हाथ मिलाने के लिए, तो आप इंतज़ार नहीं करते थे कि लोग मुझे सलाम करें, लोग मुझे हाथ मिलाएं, बल्कि आगे बढ़कर खुद सलाम व मुसाफहा फरमाते थे। फिर काज़मी शाह साहब रहमतुल्लाह अलैह दावत इस्लामी वालों पर कैसे शफीक व मेहरबान थे कि नवाब शाह से एक वफ़द जो है मुल्तान हाजिर हुआ हज़रत की ज़ियारत के लिए। उन दिनों अलालत थी और आखिरी अयाम थे, आप उसमें शामिल थे? नहीं, मैं शामिल नहीं था। तो जब वहाँ हाजिर हुए तो साहबजादा साहब ने कहा कि हज़रत की तबीयत ठीक नहीं है, मुलाकात नहीं हो सकती। कहा कि आप सिर्फ ये बता दें कि दावत इस्लामी वाले आए, और इतना पैगाम पहुँचना था हज़रत तक। हज़रत ने तलब फरमा लिया और बुलाकर मिठाई खिलाई, चाय पिलाई और बड़ी शफ़क़तों से नवाजा। अल्लाह इन पर करोड़ों रहमतें नाज़िल फरमाए। 4 जून आपका यौम विसाल है जी, शमसी एतबार से। दूसरे हवाले से कमरी एतबार से 25 रमज़ान मुबारक आपका यौम विसाल है। चूँकि वो 4 जून भी करीब है तो इस मुनासिबत से आपका ज़िक्र खैर किया गया। आपकी विलादत बासआदत 1913 में हुई, सही, रबीउल आखिर की 4 तारीख थी। और आपका जो सिलसिला नसब है 37 वास्तों से, आपने काज़मी जिक्र किया, जी जी, काज़िम शाह 37 साहब से मिलेगा जाकर। वास्तों से इमाम मूसा काज़िम सुभान अल्लाह, उनके साथ जाके मिलता है। और 44 वास्तों के साथ नबीउल अंबिया ताजदार अर्ज़ समा हबीब किबरिया मक्की मदनी मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के साथ जाके मिलता है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तालीम जो आपने हासिल की है तो आपका जिस तरह वो पहले भी राह इल्म राह जन्नत में आप वक्तन फ़क्तन इस तरफ तवज्जो दिलाते रहते थे। हमारी बहुत बड़ी तादाद उलमा की इस तरह की है कि जिन्होंने अपने घर से इल्म हासिल किया। तो इनका थोड़ा सा एक दिलचस्प पहलू ये भी है कि उन्होंने इब्तिदाई दरस निज़ामी की काफ़ी सारी कुतुब अपनी अम्मी जान से पढ़ी, अम्मी से पढ़ी। हिदाया समेत आपने अपनी वालदा से पढ़ा है। और वालिदा के इंतकाल के बाद आपके बड़े भाईजान, तो आपके वालिद साहब का इंतकाल तो आपकी उम्र 6 साल थी जिस वक्त हुआ है, तो वालिदा से आपने पढ़ा। वालिदा के विसाल के बाद आपके बड़े भाईजान सैयद खलील शाह साहब काज़मी आपके पीरो मुर्शिद भी हैं, आपके बड़े भाई हैं, उनके पास आपने पढ़ा। देखो बड़ा भाई कैसा हो, अम्मी कैसी हो, इसमें हमारी ये तरबियत जी। उस्ताद साहब भी बहुत अच्छी बात बयान कर रहे थे। जी आप जी, इसमें किबला काज़मी शाह साहब अलैहिर्रहमा को सैयद खलील शाह साहब जो काज़मी अलैहिर्रहमा हैं, बड़े भाई बिरादर अकबर, क्या बात, आप तरबियत के लिए सरकार आला हज़रत की खिदमत में भी लेके जाते हैं। क्या बात। और सरकार आला हज़रत फैज़ान आला हज़रत और सरकार आला हज़रत ने कमाल शफ़क़तों का इज़हार फरमाया। काज़मी शाह साहब की हाज़िरी होती है जी, काज़मी शाह साहब को अपनी गोद में लेकर सरकार आला हज़रत शफ़क़तों से नवाजते, छोटी उम्र में थे। इनका गोद में लिया और दुआ से नवाजने का सिलसिला फरमाया, काफी हद तक दुआओं से नवाजते हैं। काज़मी शाह साहब का जैसे आपने वो दावत इस्लामी वालों पर शफकत का बयान किया तो बात याद आ रही थी कि किसी ने वो बयान का टाइम लिया तो वो लेट हो गए, घर में अकीके का प्रोग्राम था तो उस वक्त में वो लेने आए, तो काज़मी शाह साहब उनकी दिलजोई के लिए वो प्रोग्राम घर का छोड़ा, वहाँ बयान करने गए। तो वो जो बहुत बड़ी महफिल के नाम पर या जिस नाम पर भी बयान का वक्त लिया गया था तो जाके देखा 4-5 अफराद बैठे हो। तो फिर आपने वो घंटे 1.5 का जैसे बयान करते थे वो किया। वापसी पे जो साथ थे उनको कहा कि अगर मैं ना करता तो दिल टूट जाता है इसका। बाद दफा वो मजमा देख कर नात पड़ी जाती है, मजमा देख कर बोला जाता है, जोश उसके मुताबिक आता है। तो 1.5 घंटे का बयान 5 अफराद, इनके अखलाक का इसमें इजहार हो रहा है ना कि कैसे बाअमल आलिम है। दावत इस्लामी का जो पहला सालाना इज्तिमा हुआ ना उसमें 2 बयान काज़मी शाह साहब की शुरू से शफ़क़तें, गुलज़ार हबीब में भी आपका बयान हुआ है। किबला काज़मी शाह साहब का जो इल्मी कद है, जैसे आप भी जिक्र कर रहे हैं कि अमीर सुन्नत फरमाते हैं कि अल्लामा अगर कहूँगा तो ये शख्सियत है। इन्होंने भी जो इल्म को हासिल किया ना, ये नहीं है कि नियम आसाइशों और इसके अंदर सारी सहूलियात और इनको अवेलेबल थी और उसमें नहीं। आप फरमाते हैं कि बाज़ औक़ात कैफियत ये हो जाती थी कि फाके का आलम होता था और खाना कम मिलता था, लेकिन इस हालत के अंदर भी 40-40 सफ़हात हदीस पाक के याद करते थे। क्या आपने जो पहली किताब लिखी है ना वो 13 साल की उम्र में लिखी, तस्बीहुर रहमान अनिल किज़्ब वन नुक़सान। इससे तो मैं ये अर्ज़ करूँगा कि हमारे तलबा किराम जो जामियातुल मदीना में इल्म हासिल कर रहे हैं,
अल्लाह का शुक्र है फाकों की कैफियत नहीं है, हम शिकम सैर पेट भर के अल्हम्दुलिल्लाह खाते हैं। यानी इतना इस वक्त सहूलियात का एक सिलसिला है। तो मुझे और आपको, हम सबको तो इल्म दीन हासिल करने में, यानी वो फाकों के अंदर पढ़े और इस सतह तक जाएं, तो हमें इनके नक्शे कदम पर चलते चलते चले, खा के भी पढ़ना तो चाहिए ना। यानी इस अंदाज से सिलसिला करें कि जो इस वक्त मसले की इदाराती ज़रूरियात हैं उनको हम इस अंदाज से इल्म दीन हासिल करें कि उनको पूरा किया जाए। माशाल्लाह। मैं चाहूँगा कुछ मुख्तसरन हजरत की तलबा पर शफकतें। माशाअल्लाह। हजरत की काज़मी शाह साहब की किबला की तलबा पर बहुत इनायतें थी, यहाँ तक कि अगर कोई जलसा होता तो तलबा के साथ मिलकर दरियाँ बिछाया करते थे, तलबा को खाने का पूछते थे, और ऐसा भी हुआ कि तलबा के लिए घर से खाना आपने फराहम किया। तो अल्लाह करे हम दीनी तलबा को ऑनर दें, इज्जत दें, अल्लाह नसीब फरमाए। एक दफ़ा कुछ अकाबिर उलमा आपकी खिदमत में हाजिर थे, किसी ज़रूरी मसले पर गुफ्तगू वगैरह जारी थी, तो पैगाम आया कि 2 तालिब इल्म आए हैं। तो आपने इन उलमा को फरमाया कि आप कुछ देर ठहरें, मैं उनको बुला लूँ, हो सकता है कि बेचारे किसी आजमाइश में हो। और देखिए आपकी गुफ्तगू के दौरान मुझे अपने पीर साहब याद आ गए कि हमने देखा कि मदनी मुज़ाकरा और तवील सिटिंग है आपकी, और उठ के चलें, कोई तालिब इल्म आता है तो अब घंटों खड़े हैं उसके साथ, वो सवालात कर रहा है, आप जवाबात दे रहे, सवालात। अब देखने वाला कहे कि एक तालिब इल्म है और हजरत जो करोड़ों के दिलों की धड़कन है, आशिकान रसूल के दिलों की धड़कन है, इतनी बड़ी तहरीक के बानी है, मगर तालिब इल्म को अहमियत आपको देते हुए देखा मैंने। हमने जो तखस्सुस फिल फिक़्ह की सआदत हासिल की कराची में, तो हमारे यानी दौरे तालिब इल्मी में हम मैं समझता हूँ कि बाद बड़े बड़े सतह के ज़िम्मेदारान को भी वो सहूलत हासिल नहीं होती थी जो तलबा को होती थी। जिस नशिस्त में अमीर अहले सुन्नत तशरीफ़ फरमाए, जो जिस भी शोबे का मशवरा है या कोई नशिस्त है, तो सबसे आगे जाके बैठ जाएं। तलबाई किराम को ये इजाजत होती थी, आगे जाएं, सबसे आगे जाके जिसमें इल्मी ज़ौक़ देखा जाता ना, तो उस पर हाथ रख के उसको और करीब कर लिया जाता। जी जी, अमीर अहले सुन्नत का ये मैंने फैज़ान मदीना कराची में दर्स निज़ामी का सिलसिला शुरू किया, ऊला में ही था। तो ये कुफरिया कलिमात के बारे में किताब जो है वो उस वक्त मंजर आम पे आई थी। तो छोटी उम्र थी इतनी कि इल्तिज़ाम कुफर और लुज़ूम कुफर मुझे नहीं समझ में आ रही थी। और सैयद अमीर सुन्नत इशराक चाश से कबल जो एक चहलकदमी का और ज़िक्र अज़कार का सिलसिला फरमाते हैं, तो मुझे सादत मिली करीब होने की। तो मैंने अर्ज़ की कि मुझे ये समझ नहीं आ रही, आप शफ़क़त फरमाएं। फिर जितनी देर तक मुझे समझ नहीं आई, आप अपने साथ साथ मुझे लेकर चलते रहें और इल्तिज़ाम कुफर, लुज़ूम कुफर, मुख्तलिफ अमसला मिसालों से मुझे समझाने की आप पूरी जो है वो शफ़क़त फरमाते रहें। नहीं, उस्ताद हो तो कैसा, इसमें भी एक तरबियत है। जी, उस्ताद हो तो ऐसा। जब तक समझ ना आए तब तक सिलसिला समझाने का और शफकत के साथ समझ, दर्जा औकात नहीं। हालांकि आपके ये अपने अज़कार व वज़ाइफ का एक वक्त होता है, अपने एक्स्ट्रा जो टाइम हो, अगर उसमें भी कोई पूछने के लिए आ जाए, वो मुतअद्दी और लाजिम अमीर सुन्नत के जहन में रहता है। जी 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 जी, कि एक वो फेल है जिसमें मेरी जात को फायदा है, एक वो फेल है जिससे अवाम का फायदा है और उम्मत का फायदा, और उसमें सवाब भी ज्यादा है। सुभानअल्लाह। अल्लाह पाक हमें ग़ज़ाली ज़मा के सदक़े में, अमीर अहले सुन्नत के सदक़े में इल्म नाफ़े नसीब फरमाए। आइए सवाल शामिल करते हैं। मेरा नाम शहजाद आबिद है, मैं दर्जा साबियत तालिब इल्म जामअतुल मदीना फैज़ान मदीना दा। मेरा सवाल है कि जड़ों असां दरस निज़ामी शुरू चमदूं असें को नेकियन दा मदनी कम दा वॾा जज़्बा होंदे, लेकिन जिवें दर्जात अॻिते वधंदे वेंदे आहिनि ते दर्जा साबिया मौक़ूफ़ अला दौर हदीस पुॾूं ये जज़्बा घटि थी वेंदे, मदनी कम में शिरकत घटि थी वेंदी आहे। असांजी रहनुमाई फरमाओ कि असां किवें जज़्बे को बरक़रार रखूं तो मज़ीद तरक्की कर वञूं। मेरा नाम अहमद रज़ा है। हमारे इन इस्लामी भाई के सवाल का ख़ुलासा ये है कि हम जब दर्जा ऊला में आते हैं, इब्तदाई दर्जात के अंदर होते हैं, तो हमारा मदनी काम का जज्बा बहुत ज़्यादा होता है, लेकिन जो ही हमारे दर्जात की तरक्की होती है, हम दौर हदीस मौक़ूफ़ अले में पहुँचते हैं, तो ये जज़्बात कम होना शुरू हो जाते हैं। तो ये फरमा रहे हैं कि ऐसा कोई बताएं तरीका कि जिसके ज़रिए हमारे ये जज़्बात जो हैं वो कम ना हो, बल्कि इनमें भी दर्जात की तरक्की के साथ तरक्की आए। तो एक माजी का वाक़या, माजी की यादें। मैं मदरसतुल मदीना बालिगान में नवाब शाह में पढ़ाता था। एक ताजिर इस्लाम में पढ़ने आते थे, तो कोई नात शरीफ पढ़ी जा रही होगी, मजमून उसका ये था शायद कि मदीने जाऊं और वहीं रह जाऊं, किस्सा तमाम हो जाए, वापस ना आऊं। तो वो ताजिर साहब सुन के कहने लगे कि ये खाली जज्बाती बातें होती हैं या शेर व शायरी है, हकीकतन ऐसा नहीं होता, वहां जाके बच्चे याद आते हैं। तो मैंने उनको जवाब नहीं दिया, मेरे पास जवाब था भी नहीं, क्योंकि मदीने की हाजिरी हुई भी नहीं थी। और
अमीर अहले सुन्नत से इस ताल्लुक से कुछ सुना भी नहीं था। हमारे पास तो अमीर अहले सुन्नत का दिया हुआ है जो कुछ है। तो मैं कराची हाजिर हुआ, फैज़ान मदीना आलमी मदनी मरकज़ की तामीर अभी शुरू नहीं हुई थी, या शुरू हुई तो अभी आगाज ही था कुछ। तो अमीर अहले सुन्नत गालिबन फजर की नमाज के बाद तशरीफ़ फरमा थे, मैं हाजिर हो गया और मैंने ये बात अमीर अहले सुन्नत की जनाब में अर्ज़ की। तो आपने एक आहे सर्द दिल पुरदर्द से खींची, जान है इश्क़े मुस्तफ़ा रोज़ फज़ूं करे खुदा, जिसको हो दर्द का मज़ा नाज़े दवा उठाए। आला हज़रत के शेर पढ़ा और फिर फरमाया मैं मदीने पाक इतनी बार हाजिर हुआ हूँ कि मुझे मालूम नहीं कितनी बार, मगर अब भी हाजिरी की तमन्ना है। अच्छा, यहाँ मजीद एक बात याद आई कि अवाम मदीने पाक में रहते हैं, थोड़ा अरसा गुजरता है तो उनका शौक इश्क कम हो जाता है, और जो खवास होते हैं उनका ज़ौक़ शौक तरक्की पाता है, बढ़ता है। तो खैर अपना जज्बा कायम रखने के लिए अल्लाह के बारगाह में दुआ करते रहना चाहिए, और जो दीन का काम हम कर रहे हैं इसके फ़ज़ाइल व बरक़ात व सवाबात पर नज़र रखें, इंशाअल्लाहुल करीम आसान हो जाएगा और जज्बा मिलेगा। मज़ीद उस्ताद साहिबान जो फरमाएं। अजर व सवाब पर नज़र रहे तो जज्बा कम नहीं होता। इसके साथ साथ अगर मकसद पर तवज्जो रखी जाए कि मैंने शुरू किस मकसद के लिए किया और मैं किस मकसद के लिए इस इदारे में दाखिल। उस्ताद साहब इसमें वो अर्ज करूंगा कि दावत इस्लामी के तमाम शोबों का मकसद क्या है? एक ही है ना, अपनी लोगों की इस्लाह। मुझे अपनी और सारी दुनिया के लोगों की इस्लाह की कोशिश करनी है इंशाअल्लाहुल करीम। मदनी चैनल क्यों चल रहा है? इसी मकसद के तहत। जामिअतुल मदीना क्यों बनाए? इसीलिए हमारी इस्लाह हो और हम लोगों की इस्लाह का बाइस भी बने। तमाम शोबे तमाम किताबें इसी के लिए तो है ना। वो मंजिल नहीं पा सकते जड़े बैठे करी रहंदे जी। तो तवज्जो मकसद की तरफ रखेंगे, तवज्जो बढ़ती चली जाएगी, और हदफ के हुसूल से पहले ही अगर कोई थक कर गिर जाए तो नाकाम हो जाएगा। सारी दुनिया की इस्लाह कर ली है ना, लगा रहे अपनी कोशिश में जारी रहे। हो जाए हम। इसमें सबसे पहले तो अपनी है ना, अपनी हो गई, वो भी चलती नहीं, वो भी चलती रहेगी। और इसमें मैं दो चीज़ें अर्ज करूंगा। एक तो ये ज़हन में आ रही थी कि जो चीज़ लेकर मैं ऊला में या फर्स्ट ईयर में दाखिल हुआ था, मेरे दिल के अंदर दिमाग के अंदर जैसे मकसद का, फिर दीगर चीज़ों ने मेरे दिल में जगह लेनी शुरू कर दी। जब दीगर चीज़ें दिलो दिमाग में बसने लग जाएंगी तो जो मैं पहली दफ़ा लेकर आया था वो मांद पड़ती जाएगी, उसका जज्बा आहिस्ता आहिस्ता ठंडा पड़ता जाएगा। अब उस जज्बे को बहाल रखने के लिए मुझे वो ज़राए तलाश करने हैं कि कहीं वो मांद ना पड़े। तो उसके लिए आप अमीर सुन्नत मदनी मुज़ाकरे, उसके लिए हफ्तावार इज्तिमा, उसके लिए हमारे मदनी काफ़िले, अच्छी सोहबत है, उसके लिए साजा से सीखने के हवाले से जाकर बैठे, उनसे अपना ये वाला मामला शेयर करें। इंशाल्लाह वो भी आपको गाहे बगाहे दीनियात के हवाले से, इस्लामियात के हवाले से आगाह करेंगे। तो ये जो ज़राए हैं जज्बे को बढ़ाने के, न सिर्फ गुफ्तार में बल्कि इसको हमें अपने किरदार में लाना होगा। ताकि जैसे ये फरमाया गया ना कि अपने उस्ताद साहब से रब्ता करें, तो मुझे ऐसा लगता है कि अपने मामलात एक तालिब इल्म को अपने उस्ताद साहब से, नाजिम साहब से शेयर करने चाहिए। अपने आप को खुद ही उसका फैसला ना करे, खुद ही उस पर सब्र ना करे। भी ज़ाती को मामला तकलीफ़ों पर उस पर सब्र करना ये जुदा है, और एक एक इल्म के हुसूल में, जज्बे के हुसूल में, दीनी कामों में रुकावटें आ रही और मैं सब्र करके बैठा रहा हूँ। बीमारी लगेगी तो खुद तो इलाज नहीं ना करना, वो इन मराहल से गुजर के आए हैं। जी बिल्कुल। तो वो अगर खुद ही कोई टैबलेट सर्च सुर्च करके खाने लग जाए तो उल्टा साइड इफेक्ट होगा। तो हमें अगर जज्बा मांद पड़ रहा है तो जो असाज़ा इस फील्ड से गुजर कर आए हैं उनसे रुजू करना चाहिए। वो फरमाने मुस्तफ़ा सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम, भाई बरकत तुम्हारे अकाबिरीन, आप बड़ों के पास है, तो उस्तादों के पास से बरकत नाज़मीन के पास है। अच्छा, आपके सूबाई ज़िम्मेदार, दीगर ज़िम्मेदारान आते हैं, उनसे तरकीब बना लें। और माशाल्लाह यहाँ हम देखते हैं कि हमारे असातिज़ा की शफ़क़तें, नाज़मीन की शफ़क़तें रहते हैं। ऐसा तो नहीं होता कि कोई तालिब इल्म सवाल करे, कोई बात शेयर करे, कोई प्रॉब्लम शेयर करे, उसको नाराज़ होते हैं, ऐसा नहीं है। और ये बड़ी अच्छी बात है, बकाए नियत जिसको कहा जाए, नियत बाकी भी रहे, अच्छी अच्छी नियतों से शुरू किया है। और जैसे साहिल मोहतरम ने कहा कि जज्बा मांद पड़ता जा रहा है, तो किसी का बढ़ता जा रहा है, किसी का घटता जा रहा है, तो जिनका बढ़ रहा है उनकी सोहबत में रहेंगे तो इंशाल्लाह आपका भी बढ़ने लगेगा। नहीं, बास का ऐसा होता है ना कि बढ़ रहा है लेकिन उसको इत्मीनान नहीं है। तो वो तो जिसको हो दर्द का मजा, तो वो तो कहेगा कि दर्द और बढ़ना चाहिए, दर्द बढ़ता रहे मदीने का काश। आइए बढ़ते हैं अगले सेगमेंट की तरफ, जिसका नाम है अमीर अहले सुन्नत का पैगाम
آپ کے نام۔ فرشتے سایہ کرتے ہیں۔ اللہ کے پیارے پیارے نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا جو شخص طلب علم میں سفر کرتا ہے فرشتے اپنے بازوؤں سے اس پر سایہ کرتے ہیں، اور مچھلیاں دریا میں اور آسمان و زمین اس کے حق میں دعا کرتے ہیں۔ مجلس جامعات المدینہ کے اراکین و ناظمین و مدرسین اور طلباء کرام کی خدمتوں میں السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ الحمدللہ ان دنوں مدنی قافلہ ذمہ داران مختلف جامعات المدینہ میں جا جا کر 12 ماہ کے مدنی قافلوں کے لیے طلباء کرام کو تیار کر رہے ہیں۔ آپ سب بھی ان کے ساتھ بھرپور تعاون کیجیے اور خود بھی 12 ماہ کے مدنی قافلے میں سفر کی سعادت حاصل کیجیے، اور بڑے طلباء کرام پر بھی انفرادی کوشش فرمائیے۔ یا رب المصطفیٰ جل جلالہ وصلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم، میرا جو مدنی بیٹا 1 جون 2022 کے آس پاس 12 ماہ کا سنت و برا سفر شروع کر دے، اس کو دونوں جہانوں کی بھلائیوں سے مالا مال فرما، اس کا دل لگا دے، علم دین کے لیے اس کا سینہ کھول دے، اور اے اللہ پاک اسے حاجی بنا دے، میٹھے مدینہ کا مسافر بنا دے، اور اس کے ماں باپ کی، اس کی آل اولاد کی بے حساب مغفرت فرما دے، اور یہ دعائیں مجھ گناہگاروں کے سردار کے حق میں بھی قبول فرما۔ اور جو استاذ یا ناظم صاحب یا جو کوئی اسلامی بھائی کم از کم 12 طلباء کرام کو تیار کریں، یہ دعا ان کے حق میں بھی قبول فرما۔ اللہم آمین بجاہ خاتم النبیین صلی اللہ علیہ وسلم۔ قافلے میں چلو، قافلے میں چلو، قافلے میں چلو، صلو علی الحبیب صلی اللہ علیہ محمد۔ تمام عاشقان رسول 12 ماہ کے مدنی قافلے کے مسافر بن جائیں۔ اللہ آپ کو مدینہ دکھائے، آمین بجاہ خاتم النبیین صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم۔ صلو علی الحبیب صلی اللہ علی محمد۔ آئیے بڑھتے ہیں نیکسٹ سیگمنٹ کی طرف، جس کا نام ہے نمایاں جامعۃ المدینہ۔ دعوت اسلامی ہے یہ، دعوت اسلامی ہے، دعوت اسلامی ہے یہ، دعوت اسلامی ہے۔ الحمدللہ، یوں تو دعوت اسلامی کے بہت سارے جامعات المدینہ ہیں، مگر آج ہم بات کریں گے پاکستان، پنجاب، فیصل آباد، سدھو پورہ میں واقع جامعۃ المدینہ فیضان عطار مدنی پورہ کے بارے میں، جس کا افتتاح مفتی اہل سنت مفتی محمد قاسم عطاری صاحب نے فرمایا۔ اللہ کی نعمت ہے یہ دعوت اسلامی، آقا کی عنایت ہے یہ دعوت اسلامی۔ یہ جامعۃ المدینہ خوبصورت بلڈنگ کے ساتھ ساتھ ایک پیاری سی مسجد اور 2 پارکوں کی وجہ سے آب و ہوا کے اعتبار سے نمایاں حیثیت رکھتا ہے۔ اس جامعۃ المدینہ میں نگران پاکستان حاجی محمد شاہد عطاری اور دیگر اراکین شورا کی بھی آمد ہوتی رہتی ہے۔ اس جامعۃ المدینہ میں 183 اسٹوڈنٹس کو دینی تعلیم کے ساتھ ساتھ دنیاوی تعلیم بھی دی جاتی ہے، اور کلاس میں پڑھانے کے لیے ماہر اساتذہ کرام کا انتخاب کیا گیا ہے، اور دن رات تکرار کے تعلیمی حلقوں کا بھی سلسلہ رہتا ہے، جس کی وجہ سے طلباء کرام سالانہ امتحان میں ٹاپ 10 پوزیشن کا حصہ بنتے ہیں۔ باعمل ہم کو ہے بناتی دعوت اسلامی۔ اس جامعۃ المدینہ کے اسٹوڈنٹس جماعت کے ساتھ نمازوں اور فرض روزوں کے ساتھ ساتھ نفلی روزوں کی بھی پابندی کرتے ہیں۔ اس طرح دعوت اسلامی کے دینی کاموں مثلاً مدنی دورہ و چوک درس وغیرہ وغیرہ میں بڑھ چڑھ کر حصہ لیتے ہیں۔ دعوت اسلامی ہے یہ، دعوت اسلامی ہے۔ اس جامعۃ المدینہ سے فارغ التحصیل ہونے والے طلباء کرام کی تعداد 115 ہے، جو کہ دعوت اسلامی کے مختلف شعبہ جات میں خدمات سر انجام دے رہے ہیں۔ کوئی تدریس کر رہا ہے تو کوئی تنظیمی ذمہ دار بن کر دین متین کی تبلیغ، کوئی المدینۃ العلمیہ میں تحریری کام کر رہا ہے، اور کوئی فیضان آن لائن اکیڈمی میں پڑھا رہا ہے، اور بعض اساتذہ کرام تو یہیں سے پڑھ کر یہیں پڑھا رہے ہیں۔ اسلامی فیضان رضا ہے اور یہ غوث کا فیضان ہے۔ اس جامعۃ المدینہ
मदीना में करीबी इलाकों के साथ साथ दूर दूर के इलाका जात से तालीम हासिल करने के लिए तलबाए किराम आते हैं, जिनको बेहतरीन रिहाइश दी जाती है। अल्लाह पाक इस जामियातुल मदीना को मजीद तरक्की और उरूज अता फरमाए, आमीन। दावत इस्लामी है ये, दावत इस्लामी है, दावत इस्लामी है ये, दावत इस्लामी है। इंशाअल्लाहुल करीम प्रोग्राम के आखिर में हम एक सवाल दिया करेंगे, जो नाजरीन और हमारे तलबाए किराम जामियातुल मदीना से वाबस्ता इस्लामी भाई जो रिप्लाई किया करेंगे, तो 2 कुरानदाजियाँ हुआ करेंगी। हमारे जामियातुल मदीना से वाबस्तगान की अलग से होगी और दीगर मदनी चैनल के नाजरीन की भी कुरानदाजी होगी, और जिनका नाम निकलेगा इंशाअल्लाह उनको 12 माह के लिए रंगीन माहनामा फ़ैज़ान मदीना पेश किया जाएगा, उनकी बुकिंग करवा दी जाएगी। तो ये जो नंबर आप स्क्रीन पर देख रहे हैं, इस पर आपने रिप्लाई करना है इंशाअल्लाह। इसके ज़रिए कुरानदाजी होगी, और जो सबसे पहले जवाब देंगे तो सबसे पहले 5 जो जवाबात दुरुस्त आए होंगे इंशाअल्लाह उनके नाम भी हम नेक्स्ट प्रोग्राम में शामिल किया करेंगे। आज का सवाल ये है, आज के प्रोग्राम में सीरत मुस्तफ़ा के मौजू पर जिन कुतुब के नाम लिए गए, 3 किताबों के नाम बताने हैं। जो 3 किताबों के पहले नाम बताएंगे उनके नाम लिए जाएंगे और कुरानदाजी का सिलसिला होगा। जामियातुल मदीना की कुरानदाजी में शामिल होने के लिए ये बताना ज़रूरी है कि आपका जामियातुल मदीना कौन सा है, आपका दर्जा कौन सा है, मकाम कौन सा है, तो इंशाअल्लाह आप भी कुरानदाजी का हिस्सा बन सकेंगे। अल्लाह करीम हमें उलमाए किराम की बरक़ात नसीब फरमाए, इल्म दीन के नूर से हमारे दिलों को मुनव्वर फरमाए, आमीन बिजाही ख़ातमिन नबीयीन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। ये रास्ता दिखाता हाँ